ఇప్పుడు గకార గణపతి సహస్రనామాలు చెబుతున్నాను. ఈ గకార గణపతి సహస్రనామాలు తోటి గణపతికి చక్కగా దూర్వారంతో అనగా గరికెతోటి పూలతోటి చక్కగా స్వామికి పూజ చేసుకుంటే మనకు కావలసినటువంటి కోరికలన్నీ కూడా నెరవేరుతాయని పెద్దలు చెబుతున్నారు. ఇప్పుడు ఏ పనైనా సరే, అంటే వివాహం కానీ ఉద్యోగం కానీ ఏమైనా ఆటంకాలు వస్తున్నప్పుడు, పరిస్థితులు బాగలేనప్పుడు ఈ గకార గణపతిని చక్కగా దూర్వాయుగ్మంతోటి గరికెతోటి పూలతోటి పూజ చేసుకుంటే మంచి ఫలితం ఉంటుంది. పూజ చేసుకోవడానికి అవకాశం లేనప్పుడు విన్నా కూడా, నామాలని విన్నా కూడా, చూసిన వారికి విన్నవారికి చదివిన వారికి కూడా ఎంతో శుభ ఫలితాలు వస్తాయి. ఓం గణేశ్వరాయ నమః. ఓం గణాధ్యక్షాయ నమః. ఓం గణారాధ్యాయ నమః. ఓం గణప్రియాయ నమః. ఓం గణనాథాయ నమః. ఓం గణస్వామినే నమః. ఓం గణేశాయ నమః. ఓం గణనాయకాయ నమః. ఓం గణమూర్తయే నమః. ఓం గణపతయే నమః. ఓం గణత్రాత్రే నమః. ఓం గణం జయాయ నమః. ఓం గణపాయ నమః. ఓం గణక్రీడాయ నమః. ఓం గణదేవాయ నమః. ఓం గణాధిపాయ నమః. ఓం గణజ్యేష్ఠాయ నమః. ఓం గణశ్రేష్ఠాయ నమః. ఓం గణప్రేష్ఠాయ నమః. ఓం గణాధిరాజాయ నమః. ఓం గణరాజే నమః. ఓం గణగోత్రే నమః. ఓం గణాంగాయ నమః. ఓం గణదైవతాయ నమః. ఓం గణబంధవే నమః. ఓం గణసుహృదే నమః. ఓం గణాధీశాయ నమః. ఓం గణప్రదాయ నమః. ఓం గణప్రియసఖాయ నమః. ఓం గణప్రియసుహృదే నమః. ఓం గణప్రియరతో నిత్యాయ నమః. ఓం గణప్రీతి వివర్ధనాయ నమః. ఓం గణమండల మధ్యస్థాయ నమః. ఓం గణకేళి పరాయణాయ నమః. ఓం గణాగ్రణ్యై నమః. ఓం గణేశాయ నమః. ఓం గణగీతాయ నమః. ఓం గణోచ్ఛ్రయాయ నమః. ఓం గణ్యాయ నమః. ఓం గణహితాయ నమః. ఓం గర్జద్గణసేనాయ నమః. ఓం గణాద్యతాయ నమః. ఓం గణప్రీతిప్రమథనాయ నమః. ఓం గణభేత్యపహారకాయ నమః. ఓం గణనార్హాయ నమః. ఓం గణప్రౌఢాయ నమః. ఓం గణభర్త్రే నమః. ఓం గణప్రభవే నమః. ఓం గణసేనాయ నమః. ఓం గణచరాయ నమః. ఓం గణప్రాజ్ఞాయ నమః. ఓం గణైకరాజాయ నమః. ఓం గణాగ్రయాయ నమః. ఓం గణ్యనామ్నే నమః. ఓం గణపాలనతత్పరాయ నమః. ఓం గణజితే నమః. ఓం గణగర్భస్థాయ నమః. ఓం గణప్రవణమానసాయ నమః. ఓం గణగర్వపరిహర్త్రే నమః. ఓం గణాయ నమః. ఓం గణనమస్కృతాయ నమః. ఓం గణార్చితాంఘ్రియుగళాయ నమః. ఓం గణరక్షణకృతే నమః. ఓం గణధ్యాతాయ నమః. ఓం గణగురవే నమః. ఓం గణప్రణయతత్పరాయ నమః. ఓం గణాగణపరిత్రాత్రే నమః. ఓం గణాదిహరణోద్ధురాయ నమః. ఓం గణసేతవే నమః. ఓం గణత్రాయ నమః. ఓం గణకేతవే నమః. ఓం గణాగ్రగాయ నమః. ఓం గణకేతవే నమః. ఓం గణగ్రాహిణే నమః. ఓం గణానుగ్రహకారకాయ నమః. ఓం గణాగణానుగ్రహకారకాయ నమః. ఓం గణాగణవరప్రదాయ నమః. ఓం గణస్తుతాయ నమః. ఓం గణప్రాణాయ నమః. ఓం గణసర్వస్వదాయకాయ నమః. ఓం గణవల్లభమూర్తయే నమః. ఓం గణభూతయే నమః. ఓం గణేష్ఠదాయ నమః. ఓం గణసౌఖ్యప్రదాయ నమః. ఓం గణదుఃఖప్రణాశనాయ నమః. ఓం గణప్రదేతనామ్నే నమః. ఓం గణాభీష్టకరాయ నమః. ఓం గణమాన్యాయ నమః. ఓం గణాఖ్యాతాయ నమః. ఓం గణవేతాయ నమః. ఓం గణోత్కటాయ నమః. ఓం గణపాలాయ నమః. ఓం గణవరాయ నమః. ఓం గణగౌరవదాయకాయ నమః. ఓం గణగర్జితసంతుష్టాయ నమః. ఓం గణస్వచ్ఛందకాయ నమః. ఓం గణరాజాయ నమః. ఓం గణశ్రీదాయ నమః. ఓం గణభేదిహరాయ నమః. గణమూర్ధాభిషక్తాయ నమః. ఓం గణసైన్యపురస్సరాయ నమః. ఓం గుణాదేతాయ నమః. ఓం గుణమయాయ నమః. ఓం గుణత్రయవిభాగకృతే నమః. ఓం గుణినే నమః. ఓం గుణాకృతిధరాయ నమః. ఓం గుణశాలినే నమః. ఓం గుణప్రియాయ నమః. ఓం గుణపూర్ణాయ నమః. ఓం గుణాంబోధయే నమః. ఓం గుణభాజే నమః. ఓం గుణదూరగాయ నమః. ఓం గుణాగుణవంశే నమః. ఓం గుణశరీరాయ నమః. ఓం గుణమండితాయ నమః. ఓం గుణస్రష్ఠే నమః. ఓం గుణేశాయ నమః. ఓం గుణేశానాయ నమః. ఓం గుణేశ్వరాయ నమః. ఓం గుణసృష్టి జగత్సంధాయ నమః. ఓం గుణసంధాయ నమః. ఓం గుణైకజే నమః. ఓం గుణప్రవిష్టాయ నమః. ఓం గుణభువే నమః. ఓం గుణీకృతచరాచరాయ నమః. ఓం గుణప్రవణసంతుష్టాయ నమః. ఓం గుణహీనపరాంగుఖాయ నమః. ఓం గుణైకభువే నమః. ఓం గుణశ్రేష్ఠాయ నమః. ఓం గుణజ్యేష్ఠాయ నమః. ఓం గుణప్రభువే నమః. ఓం గుణజ్ఞాయ నమః. ఓం గుణసంపూజ్యాయ నమః. ఓం గుణైకసదనాయ నమః.
ओम गुण प्रणयवदे नमः ओम गुण प्रकृतये नमः ओम गुणभाजनाय नमः ओम गुणि प्रणत पदाब्जाय नमः ओम गुणिगेताय नमः ओम गुणोज्ज्वलाय नमः ओम गुणवते नमः ओम गुण संपन्नाय नमः ओम गुणानंदित मानसाय नमः ओम गुण संचार चतुराय नमः ओम गुण संचय सुंदराय नमः ओम गुण गौरगाय नमः ओम गुणाधाराय नमः ओम गुण संहृत चेतनाय नमः ओम गुण कृते नमः ओम गुण भृते नमः ओम गुणाग्राय नमः ओम गुण परादृशे नमः ओम गुण प्रचारिणे नमः ओम गुणयुजे नमः ओम गुणागुण विवेद कृते नमः ओम गुणाकराय नमः ओम गुणकराय नमः ओम गुण प्रवणवर्धनाय नमः ओम गुणगूढ़चराय नमः ओम गुण सर्व संसार चेष्टिताय नमः ओम गुण दक्षिण सौहारार्थाय नमः ओम गुण लक्षण तत्वविदे नमः ओम गुणहारिणे नमः ओम गुणगणाय नमः ओम गुण संगसकाय नमः ओम गुण संस्कृत संचाराय नमः ओम गुण तत्व विवेचकाय नमः ओम गुण गर्वधराय नमः गुण सुख दुःखोदयाय नमः गुण सुख दुःखोदयाय नमः ओम गुणाय नमः ओम गुणाधीशाय नमः ओम गुणालयाय नमः ओम गुण वीक्षण लालसाय नमः ओम गुण गौरवदात्रे नमः ओम गुणदात्रे नमः ओम गुणप्रदाय नमः ओम गुणकृते नमः ओम गुण संबोधाय नमः ओम गुणभृते नमः ओम गुणबन्धनाय नमः ओम गुणहृद्याय नमः ओम गुणस्थायिने नमः ओम गुणदायिने नमः ओम गुणोत्कटाय नमः ओम गुणचक्रधराय नमः ओम गुणावताराय नमः ओम गुणबान्धवाय नमः ओम गुणबन्धवाय नमः ओम गुणबन्धवे नमः ओम गुणप्रज्ञाय नमः ओम गुणप्राज्ञाय नमः ओम गुणालयाय नमः ओम गुणधात्रे नमः ओम गुणप्राणाय नमः ओम गुणगोपाय नमः ओम गुणाश्रयाय नमः ओम गुणयायिने नमः ओम गुणधायिने नमः ओम गुणपाय नमः ओम गुणपालकाय नमः ओम गुणहृततनवे नमः ओम गौडाय नमः ओम गीर्वाणाय नमः ओम गुणगौरवाय नमः ओम गुणवत्पूजितपदाय नमः ओम गुणवत्प्रेरितायकाय नमः ओम गुणवद्गीतकीर्तये नमः गुणवद्बद्धसौहृदाय नमः ओम गुणवद्वरदाय नमः ओम गुणवत्प्रीतिबालकाय नमः गुणवत्गुणसन्तुष्टाय नमः ओम गुणवद्राजितस्थवाय नमः ओम गुणवद्रक्षणवराय नमः गुणवत्प्रणयप्रियाय नमः ओम गुणवच्चक्रसञ्चाराय नमः गुणवत्कीर्तिवर्धनाय नमः गुणवद्गुणचित्तस्थाय नमः गुणवद्गुणरक्षकाय नमः गुणवत्पोषकराय नमः ओम गुणवच्छत्रुशोधनाय नमः ओम गुणवत्सिद्धिदात्रे नमः गुणवद्गौरवप्रदाय नमः गुणवत्प्रवणस्वान्ताय नमः ओम गुणवद्गुणभूषाय नमः ओम गुणवत्कुलद्वेषि विनाशकरणक्षमाय नमः ओम गुणिस्तुताय नमः ओम गुणाय नमः गर्जत् प्रलयाम्बुदानिस्वाय नमः ओम गजाय नमः ओम गणपतये नमः ओम गर्जते नमः ओम गजयुद्धविशारदाय नमः ओम गजास्याय नमः ओम गजकर्णाय नमः ओम गजराजाय नमः ओम गजाननाय नमः ओम गजरूपधराय नमः ओम गजद्गजयुधोद्धुरध्वनये नमः ओम गजाधीशाय नमः गजाधीशाय नमः गजाधाराय नमः गजासुर गजयोद्धुराय नमः गजदन्ताय नमः गजवरदाय नमः गजकुंभाय नमः ओम गजध्वनये नमः ओम गजमायाय नमः ओम गजमायाय नमः ओम गजश्रिये नमः गजगर्जिताय नमः गजमायाहराय नमः गजपुष्टिप्रदायकाय नमः ओम गजोत्पत्तये नमः ओम गजत्रात्रे नमः ओम गजहेतवे नमः ओम गजाधिपाय नमः ओम गजमुख्याय नमः ओम गजकुलप्रवराय नमः ओम गजदैत्यग्ने नमः ओम गजकेतवे नमः ओम गजाध्यक्षाय नमः ओम गजसेतवे नमः ओम गजाकृतये नमः ओम गजवन्द्याय नमः ओम गजप्राणाय नमः ओम गजसेव्याय नमः ओम गजप्रभवे नमः ओम गजमत्ताय नमः ओम गजेशानाय नमः ओम गजेशाय नमः ओम गजपुंगवाय नमः ओम गजदन्तधराय नमः गुञ्जन्मधूपाय नमः ओम गजवेषभृते नमः ओम गजच्छन्नाय नमः ओम गजाग्रस्ताय नमः गजयाजिने नमः ओम गजाजयाय नमः ओम गजराजे नमः गजयोधस्ताय नमः गजगंजकभंजकाय नमः गर्जितोज्जितदैत्यासवे नमः गर्जितत्रादविष्टवाय नमः गानज्ञाय नमः गानकुशलाय नमः गानतत्त्वविवेचकाय नमः गानश्लाघिने नमः ओम गानरसाय नमः ओम गानज्ञानपरायणाय नमः गानागमनज्ञाय नमः गानागमज्ञाय नमः ओम गानांगाय नमः गानप्रवणचेतनाय नमः ओम गानकृते नमः ओम गानचतुराय नमः ओम गानविद्याविशारदाय नमः ओम गानज्ञेयाय नमः ओम गानगम्याय नमः गानज्ञानपरायणाय नमः गानभुवे नमः गानशीलाय नमः ओम गानशालिने नमः ओम गतश्रमाय नमः ओम गानविज्ञानसम्पन्नाय नमः ओम गानश्रवणलालसाय नमः ओम गानायत्ताय नमः ओम गानामयाय नमः
ओम गान प्रणयवते नमः। ओम गान ध्यात्रे नमः। ओम गान बुद्धये नमः। ओम गानोत्सुकाय नमः। गानोत्सुक मनसे नमः। गानोत्सुकाय नमः। गान भूमये नमः। गान सीम्ने नमः। ओम गणोज्वलाय नमः। गानांग ज्ञानवते नमः। गान मानवते नमः। गान पेशलाय नमः। ओम गान प्रणयाय नमः। गान समुद्राय नमः। गान भूषणाय नमः। गान सिंधवे नमः। ओम गान परायणाय नमः। गान प्राणाय नमः। ओम गणाश्रयाय नमः। गानैक भुवे नमः। ओम गान हृष्टाय नमः। गान चक्षुषे नमः। गानैक दृशे नमः। गान मत्ताय नमः। ओम गान रुजये नमः। गान विदे नमः। गान वत्प्रियाय नमः। गानान्तरात्मने नमः। गानाध्याय नमः। ओम गान भ्राज प्रभाय नमः। ओम गानमयाय नमः। ओम गानधराय नमः। गान विद्या विशोधकाय नमः। गानाहितघ्नाय नमः। गानेन्द्राय नमः। गानलीलाय नमः। ओम गतिप्रियाय नमः। गानाधीशाय नमः। गानालयाय नमः। गानाधाराय नमः। ओम गतेश्वराय नमः। गानवन्मानदाय नमः। ओम गानभूतये नमः। गानैकभूतिमते नमः। ओम गानताना तताय नमः। ओम गानतानदाना विमोहिताय नमः। ओम गुरवे नमः। ओम गुरुदर श्रेणये नमः। ओम गुरुतत्वार्थदर्शनाय नमः। ओम गुरुस्तुताय नमः। ओम गुरुगुणाय नमः। ओम गुरुमयाय नमः। ओम गुरुप्रियाय नमः। ओम गुरुकीर्तये नमः। ओम गुरुभुजाय नमः। गुरुवक्षसे नमः। गुरुप्रभाय नमः। गुरुलक्षण संपन्नाय नमः। गुरुद्रोह परांगुखाय नमः। गुरुविद्याय नमः। गुरुप्राणाय नमः। गुरुबाहुबलोच्छयाय नमः। गुरुदैत्य प्राणहराय नमः। ओम गुरुदैत्यापहारकाय नमः। गुरवे नमः। गर्वहराय नमः। गुह्यप्रवराय नमः। गुरुदर्पघ्ने नमः। ओम गुरुगौरवदायिने नमः। ओम गुरुभेत्यापहारकाय नमः। गुरुशुंडाय नमः। गुरुस्कंधाय नमः। ओम गुरुजंघाय नमः। ओम गुरुप्रदाय नमः। ओम गुरुबालाय नमः। ओम गुरुगणाय नमः। ओम गुरुश्रेय नमः। ओम गुरुगर्वदे नमः। ओम गुरुरवे नमः। गुरुपेनांसाय नमः। ओम गुरुप्रणय लालसाय नमः। ओम गुरुमुख्याय नमः। ओम गुरुकुलस्थायिने नमः। ओम गुरुगणाय नमः। ओम गुरुसंशयभेत्रे नमः। ओम गुरुमानप्रदायकाय नमः। गुरुधर्मसदाराध्याय नमः। ओम गुरुधर्मनिकेतनाय नमः। ओम गुरुदैत्यकुलक्षेत्रे नमः। गुरुसैन्याय नमः। ओम गुरुजितये नमः। गुरुधर्माग्रगण्याय नमः। ओम गुरुधर्मधुरंधराय नमः। ओम गरिष्ठाय नमः। ओम गुरुसंतापशयनाय नमः। गुरुसंतापशमनाय नमः। ओम गुरुपूजिताय नमः। ओम गुरुधर्मधराय नमः। गौरधर्माधराय नमः। ओम गदावहाय नमः। ओम गुरुशास्त्र विचारज्ञाय नमः। गुरुशास्त्रकृतोद्यमाय नमः। गुरुशास्त्रार्थनिलयाय नमः। गुरुशास्त्रालयाय नमः। गुरुमंत्राय नमः। ओम गुरुश्रेष्ठाय नमः। गुरुमंत्रफलप्रदाय नमः। गुरुस्त्रीगमनोद्धाम प्रायश्चित्त निवारकाय नमः। ओम गुरु संसार सुखदाय नमः। ओम गुरु संसार दुःखभिदे नमः। ओम गुरुश्लाघपराय नमः। ओम गौरभानुखण्डावतंसभृते नमः। ओम गुरु प्रसन्नमूर्तये नमः। ओम गुरुशाप विमोचकाय नमः। ओम गुरुकान्तये नमः। ओम गुरुमयाय नमः। ओम गुरुशाप बालकाय नमः। ओम गुरुतंत्राय नमः। ओम गुरुप्राज्ञाय नमः। ओम गुरुभाय नमः। ओम गुरुदैवताय नमः। गुरुविक्रम संचाराय नमः। गुरुदृशे नमः। गुरुविक्रमाय नमः। गुरुक्रमाय नमः। गुरुप्रेषाय नमः। गुरुपाखण्डखण्डकाय नमः। गुरुगर्जित संपूर्ण ब्रह्मांडाय नमः। गुरुगर्जिताय नमः। गुरुपुत्र प्रियसखाय नमः। गुरुपुत्र भयावहाय नमः। गुरुपुत्र परित्रात्रे नमः। ओम गुरुपुत्र वरप्रदाय नमः। ओम गुरुपुत्रार्तिशमनाय नमः। गुरुपुत्रारिनाशनाय नमः। ओम गुरुपुत्र प्राणदात्रे नमः। गुरुभक्तिपरायणाय नमः। गुरुविज्ञान विभुवाय नमः। गौरभानुवरप्रदाय नमः। गौरभानुस्तुताय नमः। ओम गौरभानुत्रासापहारकाय नमः। ओम गौरभानैवे नमः। ओम गौरवर्धनाय नमः। ओम गौरभानुपरित्रात्रे नमः। ओम गौरभानुसखाय नमः। ओम गौरभानुप्रभवे नमः। ओम गौरभानुभेदिप्रणाशनाय नमः। ओम गौरी तेजसमुत्पन्नाय नमः। ओम गौरी हृदयानंददाय नमः। ओम गौरी स्तनंधयाय नमः। ओम गौरी मनोवांछितसिद्धकृते नमः। ओम गौराय नमः। ओम गौरगुणाय नमः। ओम गौरप्रकाशाय नमः। ओम गौरभैरवाय नमः। ओम गौरीशनंदनाय नमः। ओम गौरीप्रियाय नमः। ओम गदाधराय नमः। ओम गौरीवरप्रदाय नमः। ओम गौरीप्रणयाय नमः। ओम गौरसच्चिवये नमः। ओम गौरीगणेश्वराय नमः। ओम प्रवणाय नमः। ओम गौरभावनाय नमः। ओम गौरात्मने नमः। ओम गौरकीर्तये नमः।
ओम गौरभावाय नमः ओम गरिष्ठदृशे नमः ओम गौतमाय नमः ओम गौतमे नाथाय नमः ओम गौतमे प्राणवल्लभाय नमः गौतमाभीष्टवरदाय नमः ओम गौतमाभयदायकाय नमः गौतम प्रणय प्रभयाय नमः गौतमाश्रम दुःखग्ने नमः गौतमे तीर संचारिणे नमः गौतमे तीर्थनायकाय नमः ओम गौतमात्परिहराय नमः गौतमादिविनाशनाय नमः ओम गोपदये नमः ओम गोधनाय नमः ओम गोपाय नमः ओम गोपाल प्रियदर्शनाय नमः ओम गोपालाय नमः ओम गोगणाधीशाय नमः गोकस्मल निवर्तकाय नमः ओम गोसहस्राय नमः ओम गोपवराय नमः गोपगोपी सुखावहाय नमः ओम गोवर्धनाय नमः ओम गोपगोपाय नमः ओम गोपाय नमः गोकुलवर्धनाय नमः ओम गोचराय नमः ओम गोचराध्यक्षाय नमः ओम गोचर प्रीति वृद्धि कृते नमः गोमने नमः गोकष संत्रात्रे नमः ओम गो संतापनिवर्तकाय नमः ओम गोष्ठाय नमः गोष्ठाश्रयाय नमः ओम गोष्ठपतये नमः गोधनवर्धनाय नमः गोष्ठप्रियाय नमः गोष्ठमयाय नमः गोष्ठमय निवर्तकाय नमः ओम गोलोकाय नमः ओम गोलकाय नमः ओम गोभृते नमः ओम गोभर्त्रे नमः ओम गोसुखावहाय नमः ओम गोधुहेरवे नमः गोदुगण प्रेष्ठाय नमः गोदोग्ध्रे नमः गोमयप्रियाय नमः गोत्राय नमः ओम गोत्रपतये नमः ओम गोत्रप्रभवे नमः ओम गोत्रभयावहाय नमः ओम गोत्रवृद्धिकराय नमः ओम गोत्रप्रियाय नमः ओम गोत्रार्तिनाशनाय नमः गोत्रोद्धारपरायणाय नमः गोत्रप्रवराय नमः गोत्रदैवताय नमः गोत्रविख्यातराम्रे नमः ओम गोत्रिणे नमः ओम गोत्र प्रबालकाय नमः गोत्र सेतवे नमः ओम गोत्र केतवे नमः गोत्र हेतवे नमः ओम गोत्र क्लमाय नमः गोत्र त्राणकराय नमः ओम गोत्र पतये नमः ओम गोत्रेश पूजिताय नमः ओम गोत्रभिदे नमः ओम गोत्रभित्रात्रे नमः ओम गोत्रभिद्वरदायकाय नमः गोत्रभित्पूजितपदाय नमः गोत्रभिच्चत्रुशोधनाय नमः गोत्रभित्प्रीतिदायकाय नमः ओम गोत्रभिद गोत्रबालकाय नमः गोत्रभिद्गीतचरिताय नमः गोत्रभिद्राज्यरक्षाय नमः गोत्रभिज्जयदायिने नमः गोत्रभित्प्रणयाय नमः ओम गोत्रभिद्भयसन्धात्रे नमः गोत्रभिन्मानदायकाय नमः ओम गोत्रभिद्गोपनपराय नमः गोत्रभित्सैन्यनायकाय नमः ओम गोत्राधिपप्रियाय नमः गोत्रपुत्री पुत्राय नमः ओम गिरिप्रियाय नमः ग्रंथज्ञाय नमः ओम ग्रंथकृते नमः ओम ग्रंथग्रंथिभिदे नमः ओम ग्रंथविग्रहग्ने नमः ओम ग्रंथादये नमः ओम ग्रंथसंचाराय नमः ओम ग्रंथश्रवणलोलुपाय नमः ग्रंथाधीनक्रियाय नमः ओम ग्रंथप्रियाय नमः ओम ग्रंथार्थतत्त्वविदे नमः ओम ग्रंथसंशय संच्छेदने नमः ओम ग्रंथवक्त्रे नमः ओम ग्रहग्रण्ये नमः ओम ग्रंथगीतगुणाय नमः ओम ग्रंथगीताय नमः ग्रंथादिपूजिताय नमः ग्रंथरंभस्तुताय नमः ओम ग्रंथग्राहिणे नमः ओम ग्रंथार्थपारदृशे नमः ग्रंथदृशे नमः ओम ग्रंथविज्ञानाय नमः ग्रंथसंदर्भशोधकाय नमः ओम ग्रंथकृत्पूजिताय नमः ओम ग्रंथकराय नमः ओम ग्रंथपरायणाय नमः ओम ग्रंथपारायणपराय नमः ग्रंथसन्देहभञ्जकाय नमः ओम ग्रंथकृद्वरदात्रे नमः ग्रंथकृद्वन्दिताय नमः ओम ग्रंथानुरक्ताय नमः ओम ग्रंथज्ञाय नमः ओम ग्रंथानुग्रहदायकाय नमः ओम ग्रंथात्मरात्मने नमः ओम ग्रंथार्थपंडिताय नमः ओम ग्रंथसौहृदाय नमः ओम ग्रंथपारंगमाय नमः ओम ग्रंथगुणविदे नमः ओम ग्रंथविग्रहाय नमः ओम ग्रंथसेतवे नमः ओम ग्रंथहेतवे नमः ओम ग्रंथकेतवे नमः ओम ग्रहग्रगाय नमः ओम ग्रंथपूज्याय नमः ओम ग्रंथगेयाय नमः ओम ग्रंथग्रथनलालसाय नमः ग्रंथभूमये नमः ग्रहश्रेष्ठाय नमः ओम ग्रहकेतवे नमः ओम ग्रहाश्रयाय नमः ओम ग्रंथकाराय नमः ओम ग्रंथकारमान्याय नमः ओम ग्रंथप्रसारकाय नमः ओम ग्रंथश्रमज्ञाय नमः ओम ग्रंथांगाय नमः ओम ग्रंथभ्रमनिवारकाय नमः ग्रंथप्रवण सर्वांगाय नमः ओम ग्रंथप्रणय तत्पराय नमः ओम गेताय नमः ओम गेतगुणाय नमः ओम गेतकीर्तये नमः ओम गेतविशारदाय नमः ओम गेतस्फीतयशसे नमः ओम गेतप्रणयाय नमः ओम गेतचुञ्चुराय नमः ओम गेतप्रसन्नाय नमः ओम गेतात्मने नमः गेतलोलाय नमः ओम गेतस्पृहाय नमः ओम गेताश्रयाय नमः ओम गेतमयाय नमः ओम गेततत्त्वार्थकोविदाय नमः ओम गेतसंशय संक्षेत्रे नमः ओम गेतसंगीतशासनाय नमः ओम गेतार्थज्ञाय नमः ओम गेततत्त्वाय नमः ओम गेताश्रयाय नमः ओम गेतसाराय नमः
ఓం గేదకృతే నమః గేదకృద్విఘ్ననాశనాయ నమః ఓం గేదశక్తాయ నమః గేదలేనాయ నమః ఓం గేదవిగత సంజ్వరాయ నమః ఓం గేత్యేకదృశే నమః ఓం గేదభూతయే నమః ఓం గేదప్రేతయే నమః ఓం గదాలసాయ నమః ఓం గేదవాద్యపటవే నమః ఓం గేదప్రభవే నమః ఓం గేదార్థతత్వవిదే నమః ఓం గేదాయ నమః ఓం గేదవివేకజ్ఞాయ నమః ఓం గేదప్రవణచేతనాయ నమః ఓం గతభిదే నమః ఓం గతవిద్వేషాయ నమః ఓం గతసంసారబంధనాయ నమః ఓం గతమాయాయ నమః ఓం గతత్రాసాయ నమః ఓం గతదుఃఖాయ నమః ఓం గతజ్వరాయ నమః ఓం గతసుహృదే నమః ఓం గతజ్ఞానాయ నమః ఓం గతదుష్టాశయాయ నమః ఓం గతాయ నమః ఓం గతార్థయ నమః ఓం గతసంకల్పాయ నమః గతదుష్టవిచేష్టితాయ నమః ఓం గతాహంకారసంచారాయ నమః ఓం గతదర్పాయ నమః ఓం గతాహితాయ నమః ఓం గతవిఘ్నాయ నమః ఓం గతభయాయ నమః ఓం గత నివారకాయ నమః ఓం గతవ్యతాయ నమః ఓం గతాపాయ నమః ఓం గతదోషాయ నమః ఓం గతేపరాయ నమః ఓం గతసర్వవికారాయ నమః ఓం గతకంజితకుంజరాయ నమః ఓం గతకంపితభూపృష్టాయ నమః ఓం గతరుజే నమః ఓం గతకల్మషాయ నమః ఓం గతదైత్యాయ నమః ఓం గతసైన్యాయ నమః ఓం గతమానాయ నమః ఓం గతాశ్రమాయ నమః ఓం గతక్రోధాయ నమః ఓం గతగ్లానయే నమః ఓం గతమ్లానాయ నమః ఓం గతభ్రమాయ నమః ఓం గతభావాయ నమః ఓం గతభవాయ నమః ఓం గతతత్వార్థసంశయాయ నమః ఓం గజాసురసురచ్ఛేత్రే నమః ఓం గజాసురవరప్రదాయ నమః ఓం గయావాసాయ నమః ఓం గయానాథాయ నమః ఓం గయావాసి నమస్కృతాయ నమః ఓం గయాతీర్థఫలాధ్యక్షాయ నమః ఓం గయాయాత్రాఫలప్రదాయ నమః ఓం గయామయాయ నమః ఓం గయాక్షేత్రాయ నమః ఓం గయాక్షేత్రనివాసకృతే నమః ఓం గయావాసిస్తుతాయ నమః గాయన్మధువ్రతలసత్కటాయ నమః ఓం గాయకాయ నమః ఓం గాయకవరాయ నమః ఓం గాయకేష్టఫలప్రదాయ నమః గాయకప్రణయిరే నమః ఓం గాత్రే నమః ఓం గాయకాభయదాయకాయ నమః గాయకప్రవణస్వాంతాయ నమః గాయకప్రథమాయ నమః ఓం గాయకాయ నమః ఓం గీతసంప్రీతాయ నమః గాయకోత్కటవిఘ్నఘ్నే నమః ఓం గానగేయాయ నమః ఓం గాయకేశాయ నమః గాయకాంతకసంచారాయ నమః ఓం గాయకప్రియదాయ నమః గాయకాధేన విగ్రహాయ నమః ఓం గేయాయ నమః ఓం గేయగుణాయ నమః ఓం గేయచరితాయ నమః ఓం గేయతత్వవిదే నమః గాయకత్రాసఘ్నే నమః ఓం గ్రంథాయ నమః ఓం గంధతత్వవివేచకాయ నమః ఓం గాఢానురాగాయ నమః ఓం గాఢాంగాయ నమః ఓం గాఢగంగాజలోన్వహాయ నమః ఓం గాఢపగాఢజలధయే నమః ఓం గాఢప్రజ్ఞాయ నమః ఓం గతామయాయ నమః ఓం గాఢప్రత్యర్థిసైన్యాయ నమః గాఢానుగ్రహతత్పరాయ నమః గాఢశ్లేషరసాభిజ్ఞాయ నమః గాఢనివృత్తిసాధకాయ నమః గంగాధరేష్టవరదాయ నమః ఓం గంగాధరభయావహాయ నమః ఓం గంగాధర గురవే నమః ఓం గంగాధరధ్యాతపదాయ నమః ఓం గంగాధరస్తుతాయ నమః ఓం గంగాధరారాధ్యాయ నమః ఓం గతస్మయాయ నమః ఓం గంగాధరప్రియాయ నమః ఓం గంగాధరాయ నమః ఓం గంగాంబుసుందరాయ నమః ఓం గంగాజలరసస్వాదచతురాయ నమః ఓం గంగాతీరాయ నమః ఓం గంగాజలప్రణయినే నమః ఓం గంగాతీరవిహారకృతే నమః ఓం గంగాప్రియాయ నమః ఓం గంగాజలావగాహనవరాయ నమః ఓం గంధమాదన సంవాదాయ నమః ఓం గంధమాదన కేళికృతే నమః ఓం గంధనులిప్త సర్వాంగాయ నమః ఓం గంధలుబ్ధ మధువ్రతాయ నమః ఓం గ్రంథాయ నమః ఓం గంధర్వరాజాయ నమః ఓం గంధర్వప్రియకృతే నమః ఓం గంధర్వ విద్యాతత్వజ్ఞాయ నమః ఓం గంధర్వ ప్రీతివర్ధనాయ నమః ఓం గకార బీజనిలయాయ నమః ఓం గకార గర్విణే నమః ఓం గర్వనుదే నమః ఓం గంధర్వగణ సంసేవ్యాయ నమః ఓం గంధర్వ వరదాయకాయ నమః ఓం గంధర్వాయ నమః ఓం గంధమాదంగాయ నమః ఓం గంధర్వకులదైవతాయ నమః ఓం గంధర్వగర్వ సంచేత్రే నమః ఓం గంధర్వ నరదత్రఘ్నే నమః ఓం గంధర్వ ప్రవణస్వాంతాయ నమః ఓం గంధర్వగణ సంస్థుతాయ నమః ఓం గంధర్వార్చిత పదాబ్జాయ నమః ఓం గంధర్వ భయహారకాయ నమః ఓం గంధర్వాభయదాయ నమః ఓం గంధర్వ ప్రీతిబాలకాయ నమః ఓం గంధర్వ గీతచరితాయ నమః ఓం గంధర్వ ప్రణయోత్సుకాయ నమః ఓం గంధర్వగాన శ్రవణ ప్రణయినే నమః ఓం గర్వభంజనాయ నమః ఓం గంధర్వ త్రాణ సన్నద్ధాయ నమః
ओम गंधर्व संरक्षयाय नमः गंधर्व स्त्रीभिराराध्याय नमः ओम गानाय नमः ओम गानपटवे नमः ओम गच्छाय नमः ओम गच्छपतये नमः ओम गच्छनायकाय नमः ओम गच्छ गर्वघ्ने नमः ओम गच्छेशाय नमः ओम गच्छराज नमस्कृताय नमः ओम गच्छप्रियाय नमः ओम गच्छ गुरवे नमः ओम गच्छत्राणकृतोद्यमाय नमः ओम गच्छ प्रभवे नमः ओम गच्छचराय नमः गच्छप्रियकृतोद्यमाय नमः ओम गच्छगीतगुणाय नमः ओम गच्छमर्यादा प्रतिपालकाय नमः ओम गच्छदात्रे नमः ओम गच्छ भर्त्रे नमः ओम गच्छवन्द्याय नमः गुरोर्गुरवे नमः गुरुत्साय नमः गुरुत्स्नमदाय नमः गुरुत्स्नमदाभीष्टवरप्रदाय नमः गीर्वाणगीर्णचरिताय नमः गीर्वाणगणसेविताय नमः ओम गीर्वाणवरदात्रे नमः ओम गीर्वाणभजनाशक्वदे नमः ओम गीर्वाणगुणसंवेदाय नमः ओम गीर्वाणादिनूतनाय नमः ओम गीर्वाणधाम्रे नमः ओम गीर्वाणगोप्त्रे नमः ओम गीर्वाणगर्वहृदे नमः ओम गीर्वाणार्तिहराय नमः ओम गीर्वाणवरदायकाय नमः ओम गीर्वाणशरणाय नमः ओम गीतानाम्रे नमः ओम गीर्वाणसुन्दराय नमः ओम गीर्वाणप्राणदाय नमः ओम गंत्रे नमः ओम गीर्वाणानीकरक्षकाय नमः ओम गुहेहपूरकाय नमः ओम गंधमत्ताय नमः ओम गीर्वाणपुष्टिदाय नमः ओम गीर्वाणप्रयुत्रात्रे नमः ओम गीतगोत्राय नमः ओम गदाहिताय नमः ओम गीर्वाणसेवितपदाय नमः ओम गीर्वाणप्रदिताय नमः ओम गणन्ते नमः ओम गीर्वाणगोत्रप्रवराय नमः ओम गीर्वाणफलदायकाय नमः ओम गीर्वाणप्रियकर्त्रे नमः ओम गीर्वाणागमसारविदे नमः ओम गीर्वाणागमसम्पत्तये नमः ओम गीर्वाणव्यसनापहाय नमः ओम गीर्वाणप्रणयाय नमः गीतग्रहणोत्सुकमानसाय नमः ओम गीर्वाणभ्रमसंक्षेत्रे नमः ओम गीर्वाण गुरुपूजिताय नमः ओम ग्रहाय नमः ओम ग्रहपतये नमः ओम ग्रहाय नमः ओम ग्रहपीडा प्रणाशनाय नमः ओम ग्रहस्तुताय नमः ओम ग्रहाध्यक्षाय नमः ओम ग्रहेशाय नमः ओम ग्रहदैवताय नमः ओम ग्रहकृते नमः ओम ग्रहभर्त्रे नमः ओम ग्रहेशाय नमः ओम ग्रहेश्वराय नमः ओम ग्रहाराध्याय नमः ओम ग्रहत्रात्रे नमः ओम ग्रहगोत्रे नमः ओम ग्रहोत्कटाय नमः ओम ग्रहगीतगुणाय नमः ओम ग्रन्थप्रणेत्रे नमः ओम ग्रहवन्दिताय नमः ओम गवये नमः ओम गवीश्वराय नमः ओम गर्विणे नमः ओम गर्विष्ठाय नमः ओम गर्विगर्वघ्ने नमः ओम गवां प्रियाय नमः ओम गवां नाथाय नमः ओम गवीशाय नमः ओम गवां पतये नमः ओम गव्यप्रियाय नमः ओम गवां गोत्रे नमः गवि संपत्ति साधकाय नमः ओम गविरक्षण सन्नद्धाय नमः ओम गवां भयहराय नमः ओम गविगर्वहराय नमः ओम गोधाय नमः ओम गोप्रदाय नमः ओम गौजयप्रदाय नमः ओम गजायुतबलाय नमः ओम गण्डगुञ्जन्मत्तवदुरताय नमः ओम गण्डस्थलसद्धाम समिळन्मत्ताळि मंडिताय नमः ओम गुडाय नमः ओम गुडप्रियाय नमः गुडगलद्दानाय नमः ओम गुडाशयाय नमः गुडाशनाय नमः ओम गुडकेशाय नमः गुडकेशसहायाय नमः ओम गुडलड्डुभुजे नमः गुडभुजे नमः गुडभुगण्याय नमः गुडकेशवरप्रदाय नमः गुडकेशार्चितपदाय नमः गुडकेशसखाय नमः गदाधरार्चितपदाय नमः ओम गदाधर वरप्रदाय नमः ओम गदायुधाय नमः ओम गदापाणये नमः ओम गदयुद्धविशारदाय नमः ओम गदघ्ने नमः ओम गददर्पघ्नाय नमः गदगर्वप्रणाशनाय नमः ओम गदग्रस्तपरित्रात्रे नमः गदाडम्बरखण्डकाय नमः ओम गुहाय नमः ओम गुहाग्रजाय नमः ओम गुप्ताय नमः ओम गुहाशायिने नमः ओम गुहाशयाय नमः ओम गुहाप्रीतिकराय नमः ओम गूढाय नमः ओम गूढ़गुल्पाय नमः ओम गुणैकदृशे नमः ओम गिर्गीषपतये नमः गिर्गीष्पतये नमः ओम गिरीशानाय नमः ओम गीर्देवी गीतसद्गुणाय नमः ओम गीर्देवाय नमः ओम गीष्प्रियाय नमः ओम गीर्भुवे नमः ओम गीरात्मने नमः ओम गीष्प्रियंकराय नमः ओम गीर्भूमये नमः ओम गीरसज्ञाय नमः ओम गीः प्रसन्नाय नमः ओम गिरीश्वराय नमः ओम गिरीशजाय नमः ओम गिरौशायिने नमः ओम गिरिराजसुखावहाय नमः गिरिराजार्चितपदाय नमः ओम गिरिराज नमस्कृताय नमः गिरिराज गुहाविष्ठाय नमः गिरिराजाभयप्रदाय नमः गिरिराजेष्टवरदाय नमः ओम गिरिराज प्रपालकाय नमः ओम गिरिराज सौरवे नमः गिरिराजयप्रदाय नमः गिरिव्रज
वनस्थाजिने नमः ओम गिरिव्रजचराय नमः ओम गर्गाय नमः ओम गर्गप्रियाय नमः ओम गर्गदेवाय नमः ओम गर्गनमस्कृताय नमः गर्गभीजहराय नमः गर्गवरदाय नमः गर्गसंस्तुताय नमः गर्गगीतप्रसन्नात्मने नमः ओम गर्गानंदकराय नमः ओम गर्गप्रियाय नमः गर्गमानप्रदाय नमः गर्गारिभंजकाय नमः गर्गवर्गवरित्रात्रे नमः गर्भसिद्धिप्रदायकाय नमः ओम गर्गग्लानिहाराय नमः ओम गर्गभ्रमहृदे नमः गर्गसंगदाय नमः गर्गाचार्याय नमः ओम गर्गमुनये नमः गर्गसम्मानभाजनाय नमः ओम गंभीराय नमः ओम गणितप्रज्ञाय नमः ओम गणितागमसारविदे नमः ओम गणकाय नमः ओम गणश्लाघ्याय नमः ओम गणकप्रयोत्सुकाय नमः ओम गणकप्रवणस्वान्ताय नमः ओम गणिताय नमः ओम गणितागमाय नमः ओम गद्याय नमः ओम गद्यमयाय नमः ओम गद्यपद्यविशारदाय नमः ओम गणरग्रमहानागाय नमः ओम गणदर्चिषे नमः ओम गणन्मदाय नमः ओम गणत्कुष्टिव्यधाहन्त्रे नमः ओम गणत्कुष्टिसुखप्रदाय नमः ओम गंभीरनाभये नमः ओम गंभीरस्वराय नमः ओम गंभीरलोचनाय नमः ओम गंभीरगुणसम्पन्नाय नमः ओम गंभीरगतिशोभनाय नमः ओम गर्भप्रदाय नमः ओम गर्भरूपाय नमः ओम गर्भावद्विनिवारकाय नमः ओम गर्गागमनसम्नाशाय नमः ओम गर्भदाय नमः गर्भशोकनुदे नमः ओम गर्भत्रात्रे नमः ओम गर्भगोत्रे नमः ओम गर्भपुष्टिकराय नमः ओम गर्भाश्रयाय नमः ओम गर्भभयाय नमः ओम गर्भावयनिवारकाय नमः ओम गर्भाधाराय नमः गर्भधराय नमः गर्भसन्तोषसाधकाय नमः ओम गर्भगौरवसन्धानसाधनाय नमः ओम गर्भवर्गहृदे नमः ओम गरीयसे नमः ओम गर्वनुदे नमः ओम गर्वमर्दिने नमः ओम गर्दमर्दकाय नमः ओम गरसन्तापशमनाय नमः ओम गुरुराजसुखप्रदाय नमः ओम गुरुराज्यसुखप्रदाय नमः हरि ओम गुरुराज्यसुखप्रदाय नमः श्री गकार गणपति देवताभ्यो नमः सहस्रनाम पूजा गकार गणपति देवता दिव्य चरणारविंदार्पणमस्तु स्वस्ति प्रजाभ्यां परिपालयन्तां न्यायेन मार्गेण महिषाः गो ब्राह्मणेभ्यः शुभमस्तु नित्यं लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु।